अरे ऊपर लाला का नीचे पियर का रंगावा डाला बा भौजी हे। ऊपर लाला का नीचे पियर का रंगावा डाला बा भौजी हे। अरे हाथावा घुसा के दोनों जो बनावा रंग बा भौजी हे। हाथावा घुसा के दोनों जो बनावा रंग बा भौजी हे। अबे ससुरा तू गाना गावा तारा हमार पिछवाड़ा फाट गइल बा मर्दे इ ठंडा में। सबके उ ठंडा में हमके खा खा के घायल क देले बा। नो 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 नो। अरे अंडा भाई तू रोवो मत, बहुत जल्दी ठंडा खत्म होवे वाला बा। तू घबरा जिन, तू स्वस्थ हो जाइब। अब 2-4 दिन बचल बा, तोके खाए द जवन त खाए द। इ ठंडा मौसम हमरा खातिर बहुत बढ़िया बा ओ अंडा भाई। कि हमार पेट में गैस नइखे, सब निकल गइल बा फूस फूस क के। देखा मुर्गा लइले रहनी पूरा खत्म हो गइल बा, बनेबो ना पैनी।